মাসি গলি মাটি কাকু সবাই বসি दीदी कई गला दीदी चला हमें भी चाहिए दीदी खाने को तू भी टाटा कर टाटा टाटा तो दीदी पहले अच्छी बुच्ची की बात बुच्ची कोई बात बुच्ची पहले अच्छी वो बदमन चाहिए Tekolo. estamos fotos Tekolo. Hai didi tata tu tata didi tata eti tiku Fuera, por eso.